दृश्य बा, बड़ा ही मनोहर आयोजन बा और सुअवसर बा हम कहल चाहब। देखिए हमने के समाज में अभी तक कुछ ठीक हो रहा बा। साल भर पहले हम मंच से कहल चाहब कि भोजपुरी में जौन बा अश्लीलता के भरमार ऐसन गायक बाड़े, ऐसन गायिका लोग बाड़ी जा जौन के ऐसन गीत प्रस्तुति देत बाड़ी जा जौना के हमनी के परिवार बैठ के ना सुन सकी। हमरा वालों से निवेदन करब, आग्रह करब कि एह तरह के गायक गायिका के विरोध करी जा और जे भी हमनी के लोकगीत के, हमनी के लोक संस्कृति के आगे बढ़ावता, संरक्षण करता, ओकरा के वालों सुनी जा, आशीर्वाद दी जा। और चली एगो गीत बा हर मंच पर हम साझा करी ला, एजा भी साझा करब। बेटी पढ़ाओ बेटी बचाओ, पूरे देश में आंदोलन चल रहा बा। आजकल के लोग कहता कि हम मॉडर्न हो गए बानी। खाली पहनावा ओढ़ावा खैला पियला से आदमी मॉडर्न ना होला, सोच भी बदले के पड़ेगा। हमरा नजर में तो मॉडर्न राजा जनक जी रहनी, जेकरा घर में एक साथ चार बेटी आई रहनी और घर में कितना सुंदर माहौल रहे, सुनी सभी। दुख में हो जाता वो गरीब